चराचरेमय वास करेवाळा आदिमाया चैतन्य शक्ती, बंजारा कुळेरो कुळदेवता सेवादास महाराज, अखिल भारतीय बंजारा कवि गुरुवर्य प्रेमदासजी बाबा, ओज प्रमाण हमारे माता पिता आणि महान योगी तपस्वी योगानंदजी बापू येनुरे आशीर्वादेती भाग नंबर 1 कॅसेट तयार करे मारी छ। तर मेरे भाइयो, तम मन आशीर्वाद दियो आणि मन ये नेहमी सेवार संधी घडायो। असे तरेर तमेना विनंती प्रार्थना करताने, अपेक्षा बाळगताने भजन रूपी सेवा, कॅसेट रूपी सेवा सुरुवात करू छू। सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। अरे, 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 सेवालाल। अरे, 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 बाबा। अरे, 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 सेवालाल। अरे, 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 बाबालाल। ए प्रभु, ए सेवालाल, तारे बिना हमारो कोई वाली छेनी। तूज हमारो कर्ता, तूज हमारो हर्ता प्रभु, तारे बिना हमारो वाली कोई छेनी, वाली कोई छेनी। करण केच, जय जगदंबे आदि भवानी माँ। विराट रूप लेने आई है यार, दुर्गा भवानी। विराट रूप लेने आई है यार, दुर्गा भवानी। भवानी। तो मेरे भाइयों, जब होती है धर्म की हानि, जब अवतार लेती है दुर्गा भवानी। मेरे भाइयों, जना जना धरती पर पाप वेजावछ, जना धरती पर अन्याय वछ, जना भगवान परमात्मा याडी आदिमाया शक्ती अवतार लछ आणि दुष्टेरो खंडन करछ, दुष्टेरो खंडन करछ। जना जना वछ धर्मेरी हानी, जना जना वछ धर्मेरी हानी। होत अवतार, होत आई अवतार लेताणी आई मा दुर्गा भवानी। काळकंट विघ्न हटाई, जना अन्याय वछ, पाप वछ, जन याडी जगदंबा अवतार लेताणी दुष्टेरो खंडन करछ, दुष्टेरो खंडन करछ। तारे बिना याडी काई चालेनी। कविरामेन वाणी बोला जाए। तारे बिना याडी काई चालेनी। हम एक निमतासी छा, सारी सत्ता तारे हातेम छ याडी, तारे बिना, तारे बिना काई एक चालेनी, काई एक चालेनी, काई एक चालेनी। तो मेरे भाइयों, जरा उपकार छ आपणे परिया, जेन याडी बाप कछ, याडी बापेरो उपकार आपणेन फिटेवाळो छेनी मेरे भाइयों। तो याडी बाप आपणे करता छेनी जको काबाड कष्ट करताणी आपणेन आते ताणी लिया, तो आपण उनरो उपकार भूल जाव छा। याडी बापेर उपकार आपणेन, वो याडी बाप काई छ, काई काई लोकुन कळेनी मेरे भाइयों। जे, हाँ, तो याडी बापेर महिमा अलग छ। याडी बापेर वर्णन आपणेती वेवाळो छेनी। अरे याडी बापेर वर्णन किदे तो वर्णन वेनी। याडी बापेर अगाध महिमा छ, अगाध महिमा छ, अगाध महिमा छ। करतानी केच मेरे भाइयो, याडी तारो ऋण फिटेनी, माय मावलीनी। याडी तारो ऋण फिटेनी, माय मावलीनी। याडी तारो ऋण फिटेनी या माय माऊली। तो मेरे भाइयो, घार फिरे आकाशी, नजर पिल्यापाशी, याडीर माया ओस्त। फुलात फूल जाईचे, जगात प्रेम आईचे, असे तरेरो मेरे भाइयो, याडीरो उपकार आपणेन फिटेवाळो छेनी। करतानी केच, याडी तारो ऋण फिटेनी या। पेटे माई घाली 9 मिना 9 दन, रात दन वेला किदी छोडी कोनी तोन। तो असे तरेती खूप काई आपणे करता, हा, यातना भोगतानी आपणे करता खूप काई कमातानी मेल दिने याडी बाप, परंतु हम भूल जावाचा, हा? भूल जावाचा। बेटा मारो रोय करन छोडी महालाई। नव नाडीरो दूध पराई आणि झाले माई। बेटा मारो रोये करन झोळी मा हालाई, नऊ नाडीरो दूध पराई, आयनी धानी माई। हमार करता याडी रात दन वेला किदी, नऊ नाडीरो दूध पराई, 9 मिना 9 दन पेटे वगाई, परंतु हम बेईमान वे जावाछा, बेईमान वे जावाछा, बेईमान वे जावाछा। काम धंदो किदी पुट दार बांधताणी। नानक्याती मोठो किदी पोसे करताणी। काम धंदो। माते पर लकडीर भारो लाई आणि पुटे लार बांधी, असे अनेक अनेक प्रकारेती याडी आपणो छेनी जको कष्ट सहन किदी। आते ताणी लियाई तरी हम ओनून भूल जारेचा, भूल जारेचा, भूल जारेचा। याडी बाप मार ताणी करा दिने बाया। वा, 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 वा। वलटो वले सासू ससरे जोड दिनो माया। हो, जना याडी बाप मलताणी करा दिने वाया आणि सेवट वलटो वेगो सासू ससरे जोड दिनो माया। हरिभक्त परायण गुरुवर्य प्रेमदासजी बाबा के लागे, बाप कणी ससरो मीठो, मीठो साळो साळी, भाई बंदेती आव कटाळो आकी काळी पिळी, याडी बापेर वात मानेनी मीठी बीरेर गाळी। असे तरेर मेरे भाईयो जमानो छ। ये जमाने माई याडी, हा, मान मर्यादा कोनी री छ, बापेर मर्यादा बेटान छेनी, सायबण बोडी सासूती बोलेनी। असे तरेरो मेरे भाईयो, ये कलियुगेरे माई जमानो वलटो वेरो छ, वलटो वेरो छ, वलटो। पण वनूर मायार सीमा छेनी। याडी बापेर माया वेगळी छ, वेगळी छ। वनूरो वर्णन आपणेती वेवाळो छेनी, वेवाळो। याडी बापेरी माया रे अंता लागेनी भिया। याडी बापेरी माया अंता लागेनी भिया। हो, याडी बाप देवी देवता घर एका काशी, मने भावेती सेवा करो, मत वो उदासी। हमारी छोरी कच, याडी बाप घर रेगे विरेणिया, तोन काई पंढरी पाये। असे तरे जुनो जुनो गीत छ, हमारी छोरी गीत गाव छ की याडी बाप घर रेगे विरेणिया, तोन काई पंढरी पाये। असे तरेर याडी बाप आपण देवी देवता घर छ, वोज आपण पंढरपूर छ, वोज आपण। रोहिदास सेवा किदो मुंडे माई हारी। याडी बाप झोळी माई चोटीन बांधो दोरी। एक झटको मुंडीरो द आणि एक टाचा हेट मार, असे तरेर याडी बापेर सेवा किदो। ओर प्रमाण श्रावण बाळ सेवा किदो याडी बापेर। तो जत्तानी चांद सूर्य छ, ओततानी वनुरो नाम अमर छ, नाम अमर छ, नाम अमर छ। आज कलियुगे माई बिगडती चाल। याडी बाप कट्टी माई खूब वेरे हाल। आज कलियुगे माई बिगडती चाल। याडी बाप कट्टी माई खूब वेरे हाल। आज कलियुगेरे माई बिगडरीचा चाल, याडी बाप तट्टी माई खूब वेरे हाल। मेरे भाइयो, खूब काही याडी बापेर हाल छ, खूब काही याडी बाप कोटाम छ, तो खूब काही याडी बाप तट्टीम छ। मेरे भाइयो, ये बदले बदले माई हमारो गणेश महाराज दत्तापूर येणूर सामुती हमार भजनी मंडळीन 101 रुपया सप्रेम भेट छ। 101 रुपया सप्रेम भेट छ। धन्यवाद, धन्यवाद। वनुरे साथोसाथ राजू हमारो झिलकरी, राजू लच्छू पवार हमारो झिलकरी, वनूर सामुती सुद्धा हमार भजनी मंडळीन 101 रुपयारो सप्रेम भेट छ। धन्यवाद, धन्यवाद। हा, हमारो सावजी राठोड पारेगाव येनूर सामुती सुद्धा हमार भजनी मंडळीन 51 रुपया सप्रेम भेट छ। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। तो असे तरेती मेरे भाइयो, याडी बापेर खूब हाल छ, खूब हाल छ, खूब हाल। रामराव कवि केरो सामळ जरा भाई। याडी बाप कष्ट भोगे लेले धाने माई। रामराव कवि केरो सामळ जरा भाई। याडी बाप कष्ट भोगे लेले धाने माई। असे तरेर मेरे भाइयो, याडी बापेर सेवा करणू आपणो कर्तव्य छ। याडी बापेर सेवा म्हणजे ईश्वरेर सेवा वच, ईश्वरेर सेवा वच, ईश्वरेर सेवा। भगवान भक्तेरो काम करछ। पावछ रे पावछ, भगवान पावछ, ओरे सारू भाव पक्को चावछ। भगवान जरूर पावछ, परंतु ओन भाव पक्को चावछ, भाव पक्को चावछ। भगवान पावछ। कोण कहता है निवद खाता नहीं, लेकिन नाम्या का जैसा कोई खिलाता नहीं। मेरे भाइयो, दामू सेठ रावळेन निवद ले जावो, निवद ले जावो आणि एक दन असो वेगो, ओन टाइम वेगो निवदेन, ई लकडीरी मोळी लाव आणि ओरो घर, कुटुंब भगाव, तो एक दन असो वेगो, मोळी लेन दियो आणि ओन टाइम वेगो, ओन टाइम वेगो। ये हमारे भजने बदले माई मोहन भावसिंग पवार, दत्तापूर, येनूर सामुती हमार भजनी मंडळीन 51 रुपया सप्रेम भेट छ। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। तो असे तरेती मेरे भाइयो, भगवान जरूर पावछ, जरूर पावछ। हरी रे नादान बालक मा निवद लायो तू। एक बोळ खाणो हरी रे। नादान बालक मा निवद लायो तू। एक बोळ खाणो। निवद लेजो आणि रावळेना हाई निवद चढान डिगऱ्या, चढान डिगऱ्या, चढान डिगऱ्या। जना ई नामदेव, हा, हाते माई निवदेर ताट लेलदो छ, हाते माई एक लोटा लेलदो छ, आणि रावळे माई जाताणी, ओ भगवानेरे पांडुरंगेरे दरबारे मा जाताणी, रावळे मा, दरबारे मा जाताणी हुबरगो छ, ए प्रभु, ए पांडुरंगा, हाई तो निवद खाणू लागी, निवद खाणू लागी, निवद खाणू लागी। हाई निवदेरो ताट पडो छ, हाई निवद तोन खाणू लागी, तोन खाणू लागी। हात पाणीरो लोटा, हात पाणीरो लोटा, तेरो नामदेव बेटा, प्रभु एक कोळवटा। प्रभु रे नाम करताणी रिसत आई। हात पाणीरो लोटा, हात पाणीरो लोटा, केरो नामदेव बेटा, प्रभु एक कोळवटा। प्रभु रे नाम करताणी रिसत आई। हात पाणीरो लोटा, केरो नामदेव बेटा, प्रभु एक कोळवटा। ए पांडुरंगा, रोज मारो बाप निवद लावछ, जनाकू गुटू गुटू खाईची। आज म नामदेव तारो निवद लायछु, करताणी तो रिस तो नावगी, तोन निवद खाणूच पडिये। ए पांडुरंगा, तू रोज मार बाप निवद लावछ जन खाईची, परंतु आज म लाय करताणी तोन रिस आवगी काई करताणी, वो हट्ट पकड लिदो छ, हट्ट पकड लिदो छ। नाम काई केरो बोना। नाम काई केरो बोना, खाणू लाग निवदेना, नी तो प्राण गुतू गौना। प्रभु रे तारे तारा तारे ना धड़क खाऊं तू। हरी रे नाम बालक मानी वदना यो, एक गोर कारो हरी रे। जना हट्ट पकड लिदो छ। जना तू जर निवद न खादो, तो म आता प्राण दे देऊ, प्राण दे देऊ, प्राण दे देऊ। संकट पडो रे देवेना। संकट पडो रे देवेना, रूप मानवेरो लेना, काई केरो नामी होना। नाम रे के समत दान खाऊ तू निवदेना। ए नामा, म निवद खाऊचू। मानवेरो रूप लेलदो भगवान पांडुरंग, मानवेरो रूप लेताणी कच, ए नामदेवा, म निवद खाऊचू, परंतु तू केनी केस मत। असे तरेर भगवान पावछ, भगवान जरूर निवद खावछ, परंतु भाव ओसो चावछ, श्रद्धा ओसो चावछ, भाव ओसो चावछ। भक्ती छेनी साधी भोळी, भक्ती छ सुळे परे अरे हम भक्ती लार लागाचा, भक्ती हमेन लाभेनी। हम भक्ती धुंडरेचा, हमेन भक्ती लाभेनी। जना सेवादास महाराजे लार याडी जगदंबा भक्ती सारू लागी। आणि ओन सेवादासेन कच, ए सेव्या, तू मार भक्ती कर, तू मार भक्ती कर, तू मार भक्ती कर। जना सेवादास महाराज भक्ती करेना तयार छेनी, तयार छेनी। जना याडी जगदंबा एके रातेरे माई ओर 360 गौधन, 3755 गौधन ओर सारी एके राते माई खलास करनाकी, ओरे घरेना भीक लगा दिनी। सेवादास महाराजेर राख रांगोळी करनाकी आणि सेवादास महाराजेना खूप काही त्रास देला, खूप काही त्रास देला, ओन भीक लगा दिनी, भीक लगा दिनी, भीक लगा दे। जना सेवादास महाराज नाराज वेगो, नाराज वेताणी सेवादास महाराज याडी, ए जगदंबे मातोश्री, तू मार पीछो छोड द, म तार भक्ती करेवाळो छेनी, तार भक्ती कठीण छ, तार भक्ती मोती रेटायनी, मोती रेटायनी। अब तारी पीछो छोड द ए देवी मारो। अब तारी पीछो छोड द। अब तारी पीछो छोड द ए देवी मारो। अब तारी पीछो छोड द। अब तारी पीछो छोड द ए देवी मारो। अरे वाह, वाह। अब तारी पीछो छोड द। अब तारी पीछो छोड द ए देवी मारो। अब तारी पीछो छोड द। ए याडी जगदंबे मातोश्री, मन त्रास का देरी छी तू? मारो मा जारो छु, मारो मा खड काटरो छु। तो असे तरेर याडी जगदंबे मातोश्री, तू मन त्रास मत। मारो मा खड काटरो ए देवी मा। मारो मा पुळिया बांधारो ए। मारो मा खड काटरो याडी, ए मातोश्री, मारो मा पुळिया बांधरो छु, तू मार लारो का लेरी छी? जना याडी जगदंबा अकराळ विकराळ रूप लेताणी आकाश पाताळ मुंडो फाडन, ए सेव्या, तोन मा खाऊं छु, तोन मा खाऊं छु। असे तरेर याडी जगदंबा वो सेवादास महाराजेना चमकारी छ। याडी जगदंबा, सेवादास महाराज आंगा खड काटछ आणि याडी जगदंबा लार लार पुळ्या छोडछ। जना सेवादास महाराज खड काटू काटू सेवादास महाराजेना दातळा लागो आणि आंगळी कटागी। तो मेरे भाइयो, असे तरेर सेवादास महाराजेरे खूप काही हाल अपेष्टा, याडी जगदंबा खूप काही त्रास देला। जना मेरे भाइयो, सारासी कोठारी हाताळिये देवी। हमारी किदी चा फजिती। तो मेरे भाइयो, सरसी कोठारी हाटडी, मारी किदी चा फजिती, असे तरेर सेवादास महाराज, हा, खड काटताणी भारो, हा, सरसी कोठार हाटडी ले जाव आणि ओर कुटुंब भगाव करताणी ओर अपेक्षा र, परंतु याडी जगदंबा ओना खूप काही त्रास देला, खूप त्रास देला। ए सेवा, तोन मार भक्ती करणू पडिये, तोन मार भक्तीच करणू पडिये, भक्ती करणू। जना 11 वर्षेरो सेवादास महाराज रच, जना ओना खूप याडी जगदंबा परेशान करच, परेशान। काटा भाटारी वाट रे जंगल झाडी पाडी। धुंडती धुंडती आई रे घर पतो तारो काडी। मीठी मुरली वाजतो री मीरा। काटा भाटा वन खोळारे माई याडी जगदंबा। वने खोळा माई धुंडती धुंडती सेवादास महाराजेर लारो देरी छ आणि तू मार भक्ती कर, तू मार भक्ती कर, तू मार भक्ती कर। 11 वारे पटे। ए सेवालाल, मन तारे बिना कर लेणी, तू छी तो मार भक्ती करल। तारे बिना मन कर लेणी, करताणी म तारे लार रानो माळ काटा भाटारे माई तना धुंडती धुंडती चली आऊचू, धुंडती धुंडती चले आऊचू। आणि तू मार भक्ती करल, भक्ती करेरे बाद तोन म वचन दूचू, वचन दे दूचू, तोन रे सेवा रे बाई। नाम फेरा दूचू तारो रे बाया चारी खंडे माई। बनला सेवा तमारी वतनी ए सेवादास, तोन वचन दूचू म, की चारी खंडे माई तारो नाम फैला दूचू। चारी खंडे माई तारो नाम फैला दूचू। तू मार भक्ती कर, तू मार वात मान। ये दुनियारे माई तारे जीभे पर बेसन री म, तू जे कीस जको वे जाय, वसो तारो नाम, ये चारी खंडे माई तारो नाम अमर कर दूं, तारो नाम अमर कर दूं, तारो नाम अमर। छोड़ दे भरोसो मारो, ए तेरी बात न मानूनी। कठिन भगती सतारी, ए याडी मोती रे जाए। चली जाऊनी तारे लारनिया। छोड़ दा भरोसो मारो ए देवी, वात म मानुनी। कठिन भगती छ तारी याडी, मोती रेटायेनी। तार भक्ती, तार भक्ती देखण मार दिलेन काटा आवछ। तार भक्ती मन रेटायेनी याडी, म तार भक्ती करेवाळो छेनी, म तार भक्ती करेवाळो छेनी। तार भक्ती देखा, तार भक्ती छेनी साधी भोळी, ऊ सुळे परेर खोळी, सुळे परेर। तो हमेना, हमेना हमारो भजनी मंडळ साथ देवाळ, हमारो गणेश महाराज दत्तापुर, हमारो प्रेम महाराज दत्तापुर, हमारे राजू महाराज दत्तापुर, गजू महाराज नौ हाथी तांडा, ओच प्रमाण हमारे गणेश महाराज दत्तापुर, मोहन पवार दत्तापुर, राजू हमारो झिलकरी दत्तापुर, ओसोज हमारो भोपा महाराज दत्तापूर, किशन राठोड, किशन जाधव हमारो झिलकरी आणि दिलीप चव्हाण हमारो झिलकरी, ओज प्रमाण लवू राठोड सावंगी तलाव, ओज प्रमाण गणेश चव्हाण पाहेगाव, ओज प्रमाण हमारे जबरसिंग महाराज अकोला, सावजी राठोड पारेगाव, ओज प्रमाण हमारे भानदास महाराज दत्तापूर, सुदाम राठोड उखळी, ये हमारे उत्तम महाराज पारेगाव, ये हमेन साथ द, नेहमी करताना साथ दछ, तो भगवानेन हम विनंती करा, प्रार्थना करा, हे प्रभु हमेन सद्बुद्धी द, सद्विचार द। हा, आणि हाई जो कॅसेट रूपी सेवा करे माई छ, तो हमारो नाम रामराव महाराज, दत्तापूर धांदरवाडी आणि हमारो मोबाईल नंबर छ 8007396667, असे तरेर हमारो नंबर छ। तो फायनल है वो। बोल, बोल, चालेल। हा, तो असे तरेती अब भगवानेन प्रार्थना करा, हमेन सद्बुद्धी द, सद्विचार द, तार नामेर सेवा हमेन नेहमी घडे द। तो सेवादास महाराज, ए प्रभु, ए भगवान, तो हमार जो षड विकार छ, हमार अंगी जो कुवासना छ, कुबुद्धि छ, येन तू बाजू दबा द। हमारे गुरुवर प्रेमदास जी बाबा कछ, आची बुद्धि हमेन तयार कर द, भला काळन आचो कायम भर द। असे तरेर हमारे अंगी जो विकार छ, वो बाजू दबा द प्रभु सेवादास महाराज, तोन हम विनंती कराचा, प्रार्थना कराचा, प्रार्थना। बापू आजो आणि आला बला काढून लेजो। तो असे तरेर, हे भगवान, हे परमेश्वरा, हे जगत माता, जगत पिता, जगत व्यापका, ब्रह्मांड नायका प्रभु, हमार अंगी जो विकार छ, ई बाजू दबा दो। जगेम वेरो कलोळ, केरी केनी छेनी मेळ, दुनियाम वेरो आंग कुणा साई कवाळ, आंग दिसारो काळ। ए प्रभु, ए सेवादार, हाई कुणस वाळ आई छ, हमेन काई करो कोनी छ, तो तू आजो आणि हाई विघ्न टाळन लेजो, विघ्न टाळन। जायेर पाळी, कथा बेटो वनमाळी, नंगारा वाजच थाळी। तो असे तरेर, ए प्रभु, ए सेवादास, हाई कुणस बीमारी आई छ, हमेन कळरो कोनी छ। तू केलागो तो की म पाने आड पान तार लियू, तो वोस वेळ आवगी छ। ए प्रभु, ए सेवादास, तू हमेन आव तारन लेजो, तारन लेजो, तारन लेजो। कोई छेनी तारे बिना निवारण आए ठिकाणा। दूरी रे चेतन भावना, नावा लेंदा योजना। दवा देजो रे। बापू आजो रे। कोई छेनी तारे बिना निवारण आए ठिकाणा। दूरी रे देखन भावना, नावा लंगा योजना। दवा देजो रे। कोई छेनी तारे बिना निवारण आए ठिकाणा। तारे बिना कोई छेनी। ए प्रभु, ए भगवान परमेश्वरा, तारे बिना हमारो वाली कोई छेनी, कोई छेनी, कोई छेनी। तू, हाँ, जुरी राजार एक एक क्षणे माई लाज बचा नाखो, जुरी राजार नाव लंगा नाखो। तो असे तरे तू हमार, हाई जो हमार नाव छ, धोके माई जारी छ, तो तू हमार नाव लंगा द, नाव लंगा द ना। जगत गुरु सेवादास, तो पर सेवा विश्वास। सेती मिटा दे प्यास, कवि केरो रामदास। मंत्र देजो रे। बापू देजो रे। जगत गुरु सेवादास, तो पर सेरो विश्वास। सेरी मिटा दे तो प्यास, कवि केरो रामदास। मंत्र देजो रे। बापू आजो रे। जगत गुरु सेवादास, तो पर सेरो विश्वास, सेरी मिटा देस प्यास, कवि केरो रामदास। नाम केलो। 1 मिनिट रे, तुम नाम नेम केतो एकदा नंबर। तो असे तरेर वो सेवादास महाराजेन आपण विनंती करा, प्रार्थना करा, हमेन सद्बुद्धी द, सद्विचार द, तार नामेर सेवा हमेन नेहमी घडे द, करताणी तोन हम विनंती प्रार्थना करेचा, प्रार्थना। आजो, आजो रे दया भगवान। जय सेवालाल, जय सेवालाल।